मगही रिकॉर्डिंग स्टूडियो समस्तीपुर शेखपुरा। म्यूजिक डायरेक्टर मिथिलेश भोजपुरिया। फगुआ में यगुआ आइलो कहिया तोर दिन धरैलो तोरा बिन पीछा करिया छौड़ी कैसे हमारा रहतौ हे गे। फगुआ में यगुआ आइलो कहिया तोर दिन धरैलो तोरा बिन पीछा करिया छौड़े कैसे हमारा रहतो। अगई तऊ जब बारतिया रतिया मर्डर खूबे होतो भतारा जब जब टोतो नैया रवा खूबे रोतो। भतारा जब जब टोतो नैया रवा खूबे रोतो। सब दिन खिलैनी होलिए मेहतारा सई भीगे जई के ससुरवा छौड़ी भतरा के खिलई भीगे। सब दिन खिलैनी होलिए मेहतारा सई भीगे जई के ससुरवा खूबे भतरा के खिलई मी। आगे छौड़ी टंगरी चढ़ा के खूबे सोतो आगे छौड़ी सजिया पे माजा खूबे लेतो। अगई तऊ जब बारतिया रतिया मर्डर खूबे होतो भतारा जब जब टोतो नैया रवा खूबे रोतो। भतारा जब जब टोतो दिलम दर्दिया छौड़ी होतो। खैले हानि बाबा पंचबारन स्थान में कीरी आगे तन कोना कैनी सुलंदर प्रेमी के फिकिरी आगे। खैले हानि बाबा पंचबारन स्थान में कीरी आगे तन कोना कैनी सुलंदर प्रेमी के फिकिरी आगे। छौड़ी लैके सिकसरवा घरे चढ़तौ आगे छौड़ी रकस राजधानी जवानी रंगतौ। अगई तऊ जब बारतिया रतिया मर्डर खूबे होतो भतारा जब जब टोतो नैया रवा खूबे रोतो। भतारा जब जब टोतो दिलम दर्दिया हमरा होतो।